वॾा गुलूकार जेके नामवर गुलूकार आहिनि जिन्हनि पंहिंजे दौर में बेहतरीन एवॉर्ड भी खटिया ऐं उन खां अलावा जग में पूरे में उन जा चर्चा रहा उन्हनि जा। सब खां पहिरीं ॻाल्हि कयूं अताउल्ला नियाज़ी ऐं उन खां पोइ सिंध जो बेताज बादशाह मोहतरम जलाल चांडे जी। दोस्तों इन्हनि ॿिन्हिनि जो हिकु वाक़ियो तव्हां सां शेयर कंदासीं ऐं उन खां पहिरीं तव्हां सां अताउल्ला नियाज़ीअ जो हिकिड़ो वाक़ियो शेयर कंदा हलूं जेको तव्हां ॿुधी तमामु तव्हांखे पसंदि बि ईंदो ऐं तव्हांखे तमामु घणो मज़ो बि ईंदो। त दोस्तों अताउल्ला नियाज़ी हिकिड़े ॾींहुं पंहिंजे गाॾीअ में जेको आहे सो वञे पियो हिकिड़े पासे त रस्ते में ॾिठईं त हिकिड़ी गाॾी ख़राबु आहे। उन में ॿ माण्हू हुया जेके बीठा हुया रस्ते में। उन्हनि हथु ॾिनो, उन्हनि खे ख़बर कान हुई त अताउल्ला नियाज़ी जी गाॾी आहे। पोइ उन्हनि जॾहिं हथु ॾिनो अताउल्ला नियाज़ीअ खे त हुननि चयो त बाबा असां अॻिते वञूं था फलाणे शहर। त अताउल्ला नियाज़ीअ चयो त बाबा मां बि इन तरफ़ ई वञा थो। त पोइ हुननि ॿिनि शख़्सनि चयो त असांखे बि अॻिते ताईं खयो हल, असांजी गाॾी ख़राबु आहे ऐं असांजी गाॾी ड्राइवर पाण ई काए ईंदो, असांखे तूं जेको आहे सो अॻिते ताईं खयो हल। त दोस्तों अताउल्ला नियाज़ीअ सां गॾु पंहिंजा ॿार शामिल हुया। इहो तमामु घणो वॾो हिकु इंटरव्यू आहे जेको तक़रीबन PTV चैनल ते पियल आहे। तव्हां जे अगरि ॿुधणु चाहियो त यूट्यूब ते इहो पियो आहे, तव्हां वञी ॿुधी था सघो। छाजे करे जो असां जेका कहाणी आणींदा आहियूं तव्हांजे लाइ उहा कोशिशि करे रियल आणींदा आहियूं, ॿ नंबर कमु न हुजे। त दोस्तों उहे ॿई पुलिस ऑफिसर हुया। जॾहिं अताउल्ला नियाज़ी गाॾी स्टार्ट कई त उन में केस्ट पियल हुयो अताउल्ला नियाज़ीअ जो। अताउल्ला नियाज़ीअ जे पुट जॾहिं टेप खे चालू कयो त अताउल्ला नियाज़ीअ जो जॾहिं कलाम हलियो त उहे पोयां जेके शख़्स वेठा हुया ॿ, उन्हनि चयो त बाबा महिरबानी करे हेठि बंदि करे, इहो ॿुधी ॿुधी कन पची पिया आहिनि। त अताउल्ला नियाज़ी इते थोरो मुस्कुराए ऐं जेको आहे सो माइंड न कयो, उन्हनि खे जवाबु न ॾिनई, अॻिते हलंदा विया। जॾहिं गाॾी वञी पंहिंजे रस्ते ते पुगी उहो लहणु लॻा त अताउल्ला नियाज़ी बि ॿाहिरि लही करे उन्हनि सां मोकिलायो। त हो अताउल्ला नियाज़ीअ खे ॾिसी तमामु घणो परेशान थी विया त भेणा हे अताउल्ला नियाज़ी आहे जंहिंजो असां केस्ट बंदि करायो, गाॾी बि हुनजी ऐं सभु ॻाल्हि हुनजी। त अताउल्ला नियाज़ी उन्हनि खे ॿाहूं ॿधी चयूं त बाबा अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे का, ईअं थींदो रहंदो आहे। त दोस्तों इहो अताउल्ला नियाज़ीअ जो वाक़ियो हुयो। ऐं हिकिड़े प्रोग्राम में अताउल्ला नियाज़ीअ खां पुछा कयो वियो, इन ई प्रोग्राम में पुछा कयो वियो त सिंध जे गुलूकारनि मां तव्हांखे कहिड़ो गुलूकार पसंदि आहे जंहिंजो नालो ऐं जेको तव्हांखे तमामु घणो वणंदड़ हुजे। त जलाल चांडे जो नालो वरितो उन अताउल्ला नियाज़ीअ बिना झझक जेको आहे सो जलाल चांडे जो नालो वरितो। ऐं उन खां पोइ वरी जलाल चांडियो बि हिकु बहितरीन ऐं गैरतमंद इंसानु हुयो। जलाल चांडे जी जॾहिं नेकी जेको आहे सो अताउल्ला नियाज़ी कई त पोइ जलाल चांडीअ बि अख़बारनि में लेख ॾियारियो त सिंध पंजाब जो जेको बहितरीनु फ़नकार आहे उहो अताउल्ला नियाज़ी आहे। जलाल चांडे पंहिंजो थोरो लाथो अताउल्ला नियाज़ीअ जो। ऐं दोस्तों मां तव्हांखे खोड़ मुख़्तलिफ़ जेको आहे सो वीडियोनि में ॿुधाए चुको आहियां त जलाल चांडियो क़ौम परस्त हुयो ऐं पंजाबियुनि खे जेको आहे सो कढी ॿाहिरि कई। इन में ईअं मतिलबु तव्हां न सम्झो कि जलाल चांडियो नफ़रत कंदो हुयो। दोस्तों न, जेके सिंध जा फ़नकार आहिनि बल्कि पूरे पाकिस्तान जा फ़नकार आहिनि उहे मोहबत जा सफ़ीर हूंदा आहिनि ऐं उन्हनि जी नफ़रत न हूंदी आहे कंहिं बि क़ौम सां। छाजे करे हो मोहबत जा फ़क़ीर हूंदा आहिनि, उन्हनि खे मोहबत मिलंदी आहे। जलाल चांडे पंजाबकीअ में खोड़ सारा गीत ॻाया ऐं सिराइकीअ में खोड़ सारा गीत ॻाया। अताउल्ला नियाज़ीअ बि इन ई तरीक़े सां सिंधीअ में खोड़ सारा एल्बम कया। दोस्तों मुख़्तलिफ़ ज़बाननि में एल्बम हिननि जा मौजूदु आहिनि। जेके फ़नकार आहिनि उन्हनि जी नफ़रत कंहिं सां बि न हूंदी आहे। दोस्तों जलाल चांडियो पंजाबी जेके फ़नकार हुया उन्हनि सां तमामु घणी मोहबत कंदो हुयो ऐं जलाल चांडियो नफ़रत जहिड़ो माण्हू ई न हुयो। त वॾी महिरबानी, मिलंदासीं कंहिं नेक्स्ट वीडियो में, तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह ने